मैं समोसा लाने रहिस, तेला खात हूँ संगवारी हो। दे कोन कोन खाथो तो बताहू कमेंट करके। अउ गर्मी में अच्छा नहीं लागे संगवारी हो समोसा ला, लेकिन लइका मन बर लानिस हे तो मैं दू ठो खाए हूँ। हेलो संगवारी हो, जय जोहार। अउ हमन सांझ के छत में घूमत हन संगवारी हो। ये दे, आए हमर छत हे। अउ असोदा काय करत हे, चलो देखात हूँ मैं तुमन ला। काय खात हे असोदा? हैं? समोसा। ए, समोसा खात हे संगवारी हो, लइका मन सही। मतलब अभी मैं जा रहे हूँ बाजार दहा तो लेके आए हूँ, अउ समोसा ल धर के लइका मन सही खात हे हा। अउ बताहू संगवारी हो, हमर वीडियो कैसे लागत हे तो लाइक कमेंट करहू जी, तुमन तो नहीं करत हो। अउ छत में बैठे हन इदे, मतलब घूमत हन गा छत में, बढ़िया लागथे ठंडा ठंडा कहिके। मैं समोसा लाने रहिस, तेला खात हूँ संगवारी हो। दे कोन कोन खाथो तो बताहू कमेंट करके। अउ गर्मी में अच्छा नहीं लागे संगवारी हो समोसा ला, लेकिन लइका मन बर लानिस हे तो मैं दू ठो खाए हूँ। बहुत अकन रहिस ना, तेकर सेती दू ठो दिस हे बड़े वाला लइका। हाँ। अउ एला खाए हूँ, मतलब अच्छा लगत हे, बहुत ज्यादा गर्मी नहीं है तो। अउ अभी छत पर में घूमत हन संगवारी हो, अभी रांधे नहीं हन। शाम हो गए लेकिन। हाँ। सब्जी उब्जी रेडी कर डारे में, आगी भी बार डारे में, मतलब रांधे बाचे हे। ऊपर से तीकरा अच्छा हवा आथे कहिके, मतलब छत ऊपर नीचे गेन हमन डेली चेक। अउ खटिया ला तो अंदर में रख देन, अभी निकाले नहीं हन, इतना हो हिसाब। बहुत ज्यादा गरम थे घर में घलुक ना। हाँ। हैं? हाँ, अउ खुर्ची में बैठे रहे हम अभी पूरा। संगवारी हो, आज सांझ हो गए अउ शाम के वीडियो बनात हन, ओकर बावजूद बढ़िया दिखाथे कैमरा ना। हाँ। हैं? हाँ। मस्त दिखाथे संगवारी हो, लेकिन एक ठो कमी हो जाथे, संगवारी मन वीडियो देखत हे लेकिन लाइक कमेंट सब्सक्राइब नहीं करत हे। देख के ऊपर से घर देती ना था। देखत हे वीडियो लेकिन सब्सक्राइब नहीं करत हे। तो करहू संगवारी हो सब्सक्राइब। अउ आज काय के सब्जी बनाबे? आज मछली धरे गे रिहिस त पापा बड़े वाला मछली लेके आए हे। या। तरिया ले? पता नहीं, नहीं, नरवा गे रिहिस, नरवा ले। नरवा में कहाँ के पानी हो? सूखा गे हे। जा रिहिस जंगुला कोती हे का। ओहो। तो मछली के सब्जी बनाबे मोर बा? तोर बा, इहे बनाहूँ, बड़ी, बरी, बरी। बरी, देसी? नहीं, सरकारी बरी। सरकारी बरी? हाँ, देसी वाला खतम हो गए, नहीं है, लास्ट। या। ठीक है, मछली साग तो खाथस का तो? नहीं खाऊं। नहीं खास। त सुक्खा वाला बनाबे? हाँ, बरी सब्जी बनाबो अउ मछली। आज असोदा ह एकदम आराम हो गए ना? हैं? अच्छा लागत हे आज। मतलब क्लियर हो गए संगवारी हो, एकर शरीर जो तबीयत खराब रहिस हे, अच्छा लाग गिस हे, ओकर सेती छत में चघे हे अउ वीडियो बनाए रहिस, लेकिन बनाए नहीं जाने रहिस हे। जिसने मन लागे रहिस, उसने बना दे रहिस हे। त फिर सांझ हो गए, अभी सांझ के आत हूँ, त मैं बनात हूँ। अउ कहीं भी गलती होइस होही कन्हू करा संगवारी हो, तो माफ करहू भूल चूक ला, अउ सपोर्ट करहू जी। तुहर मन बर बनाथन हमन ह टाइम टाइम निकाल के ना सोदा। हाँ, अभी खाना बनाए बर बहुत ज्यादा टाइम निकालथन नहीं वीडियो बनाए बर। हैं? ओकर बाद में 1 घंटा बनाए बर भी छोड़ के, मतलब, वीडियो बनात हूँ, ओकर बाद में कितना टाइम लागी खाना बनाए? 1 घंटा, 2 घंटा, ओकर बाद में मैं फिर डाले बर एडिटिंग फेडिटिंग करहूँ तो 8-9 बज जाथे मोला ना। हाँ। बहुत ज्यादा काम है जी। अब तुहर मन बर बनात हन, सपोर्ट करहू। अउ आज बा अतकी एने ना असोदा, क्या कहीं गोठियाबे? बस नहीं, बाय बाय संगवारी हो, फिर नेक्स्ट ब्लॉग में काली बा मिलबो।